तो संगवारी हो, जो टीना टप्पर मूवी अभी बहुत धूम मचावत हे, आप मन जानत हो। तो ऐसे हमर साथ, ऐसे व्यक्ति हमर साथ जुड़ चुके हैं जो एखर परिचय के मोहताज नहीं है। भैया से हमन आगे गोठ बात करथन। भैया जय जोहार, भैया जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया कैसे चलत हे अभी पिक्चर के? बहुत जोरदार भैया, मैं तो बहुत उत्साहित हूँ और आज संडे है तो मैं यहाँ दर्शक मन से मिले बर घलोक आया हूँ यहाँ चंद्रा मौर्या में। हाँ, हाँ। जी। तो भैया जो आपके जो पिक्चर जो बनाए हो, वो शूटिंग करे हो, वो कतेक दिन मतलब आप मन ला लगिस? हाँ, मोला तो ज्यादा दिन नहीं लगे, 4-5 दिन लगिस हे। हाँ। काहे मैं नौकरी भी करथों एक जगह, हाँ। तो मैं अपन छुट्टी के दिन जाऊँ, मंगलवार के जाऊँ, हाँ। और दूसरा दिन वापिस आ जाऊँ, ये 4-5 दिन गए हों मैं। हाँ। तो ये कलाकारी क्षेत्र में आप मन हा कैसे जुड़ावट होइस हे? ये तो मोर पहली बार मतलब अभिनय है कहना चाहिए, मैं तो कलाकार वैसे हों नहीं। हाँ, हाँ। पत्रकार हों, सब झन जानबेच करत हे, आपो मन जानत हो। हाँ। तो पहली बार मोर ये बड़े कैमरा सामना होए। हाँ, हाँ। तो निर्देशक महोदय ओला लगिस के कुछ मैं हाँ, कुछ अभिनय मोर भीतर है, ओला मतलब समझ में आए होही। हाँ, हाँ। तो वो बताइस के एक ऐसे कुछ रोल है करके। मतलब अभी आपका भरोसा है आप ला मोर ऊपर तो करवा लो, क्योंकि बोले तो करवा भी ली ऐसे। भैया, आपके का नाम है, आपके का रोल है? हाँ, मोर नाम ताबिर हुसैन है और मैं एक अखबार में पत्रकार हूँ, लेकिन फिल्म में मैं प्रोफेसर झुमुकलाल के रोल अदा करे हूँ। जी। तो भैया, जो आप मन हा जो कैरेक्टर जो करे हो, ओकर एकाध ठो डायलॉग बताते? हाँ, ओकर एक ठन डायलॉग है कि तुम जो इतना मंद मंद मुस्कुराती हो टीना, वाह। फेफड़ा फट के बाहर आ जाएगा कमीना। यही डायलॉग बहुत चर्चा में है। हाँ, बहुत ज्यादा। जी। तो आगे वो भाई मन से बात करथन। जय जोहार भैया। जय जोहार भाई। कैसे लगिस पिक्चर हा? पिक्चर तो वैसे सही रहिस हे, टीना टप्पर के जगह ना ओकर मूवी के नाम आलू गुंडा रखना रहिस हे। आलू गुंडा। हाँ, काबर पिक्चर के जो स्टार्टिंग है आलू गुंडा से लेकर पूरा अंतिम आलू गुंडा ही चले। हाँ। मूवी थोड़ा सस्पेंस रहना चाहिए थोड़ा सा। सस्पेंस रहना हाँ, मूवमेंट में का है, आगे का होने वाला है, थोड़ा सा माइंड में सेटअप रहिथे ना, अच्छा लगता है। लेकिन वैसे मूवी ठीक रहिस हे सीजी के हिसाब से। हाँ।